Solmate un cielo sa de bona Devaci și condim sonsara tozul loman Signar zara rafletta ce modin zalala Dizuce și condiala dulce bona Corona, vai ci top monantalon, Gesù ci colle ci con in cotta top man. Il tigre stai coron, son sarant le dudu zolon, devan rosle go kattai pran. Kottai dudwanti asha, mati kateli pisha, nagonek tailendorun vetolo sonsara. Dubla tigre stai torit, white cornea to adarit, tuja cornea ci pole sukat itiligan. Devan jilla borea guna to upyogo. Upio corinato ore roster solo olug di tolo valo mora di bacala calo dantonamo ancia borea corniani roche mogar udrani dusmaran como dal santianci goya ancia pelea corre coron Moldela grefetiun, Gesù ci si con le paure d'oroia. Tutte tele tu boxon visor monandora. E monandori ci vida portoloda. Dusmaninde asata cauto i coronda. Dai tanti e se va di mal. खुश आहे त्यसो दादल्याको बस्नु नै सारकै बुझा बस्नु नै त्यसो खुसा थोडे भाइलो सक्का उनी साता मिसा सोको छ नि गजिको पाइ पडस्ताय गाराकै लागि ते अरस्ट बन्द त एको केस्ताको त त्याको केस्ताको त भिगो नि सातेन दिस्ताय त्यसो कामगे काम बायला तेगे नाम बेलमिर अरे चढे अनि सुने ढोळम गादिस पडा ना समजा अरे ढोळ माता छ हक्केला कसको तेच गाणी केल्या पण तोंडा ओलैला काय म्हणला आमचा ते का त्या रागा बरी बाल अरे एकला कोणा किती सांगता रे आणि कोणा झालो आई तुम्हाला मिळून इतले दिवस आऊ तू काय सुस्ताली बाकीला सुस्ता गे तू अरे तू एके गाव म्हणजे गाण केल्यात होई की हा म्हणजे तुला वाईट होता मग आवय साहेब हम तुम किदा पडगे हम तुंगे ना की साहेब हम गेले हम जळ गेले हम कोणी होय बाय पण कसे मिळवता होते तुझे हम किदा जायगे हम गेले हम पडा आणि हम लका ऑपरेट करू जायगे की मारी झाला बसण्या कोणी किती आहे मिळले तो आंटी अरे विरोध कोणता बेटा तुम्ही सगळे जपात चांगले मुजी खबरो आता झालं सांग तू चढ्या वाट कर हम जाणेगे हम लका के आवाज आहे काय तू होई राहता आणि होई राहता की हम किदा पडगे तू मुझे गन्ना गेस्ट को गन्ना देतो तो गेस्ट को म्हणा का आणि गन्ना लका आटी वास नाही आणि गेले हम जळ झाला अरे विरोध